एक घाव हेलो, दू घाव हेलो, हेलो। ये पेट साले के एक बजे खो के बुलाए, हाँ, 4:30 होने वाला है। ये तो ठीक है, समझ नहीं आया। बे टेटका, टेटकू रे। आँखी कान नहीं सुनाय का? टेटका रे। अरे यार, ये फोकट आदमी मन ना अइसेच करथे, एकदम दिमाग ला खा देथे पूरा। कभू टाइम से नहीं आए, राहत बाबू, ए डहर जाना है रे, तो हाँ, बस सुबह बुलाए रहूँ, सांझ को आथे। अइसे अइसे तेकर काम है। अबे टेटका! तोला सुनाथे कि रे? नहीं? टेटका हूँ जी। मैं तो टेटका नाम ही का रे। बल्लू, बल्लू साहू, ऐसे बोलना जी। वो तो असली नाम है कथे के स्कूल वाले। त बल्लू बोले म का तोर नाक निकल जाथे? त हमर पारा के टूरा मन हा टेटका टेटका कथे, त महूँ टेटका केहेंव, का गलत करे हूँ मैं हा? त टूरा मन बोलथे ना, ते टूरा अस का? मैं का हरों त? ते सियान अस। या। देखत हस एकर दिमाग ला। त कइसे रे, तुँहर घर तो वहाँ बंटवारा होही कि सुने रहेंव, का होइस? मत गोठिया दादा। नहीं? मत गोठिया। नहीं गोठियाओं? एला कइसे धरा? कभू खा हस त नहीं रे, भात वात खा का हस त नहीं? वाह, पूरा एक टोटा काट ले खाओं, टोटा काट ले। देखा तो। पानी बसला नहीं पियों भाई। भगवान। त का होइस बंटवारा के ला बता। मत पूछ का तो, हमर घर के भौजी आहे ना, बड़े घर ले आहे, बड़े घर ले। बड़े घर ले? हो। कते कइसन कइसन घर रथे तुम बड़े घर कहात हस? नहीं, ओकर घर में ना वो भैंसी मन रथे, भैंसा मन बंटवारा पाट रहे। हाँ। तो भैंसी मन दूध देथे। अच्छा। तो बड़े घर के होइस बे। अउ छोटे घर में? हाँ, हमन हन। मतलब भैंसा मन दूध देथे? अरे मत पूछ का होता। ले बता, कइसे कइसे होइस एला बता। अरे वो ट्रैक्टर ला मन पाए, ओकर चारों चक्कल में धरे हूँ। काकर घर के सियान अइसने बांटे रे? हमर घर के मन गा। अच्छा। हाँ। अउ? वो चौहान के नाम ला सुने हस, राजन के? हाँ, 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 हाँ। वही आ रही बंटवारा करे तो बर। ओला काबर बुलाए रे? वाह, वाह। वो बने बंटवारा करथे। अच्छा, बने बंटवारा करथे। त? अउ बता। धान ला ओमन धरे, भूसा ल मैं पाहूँ। अउ? अउ काला गोठिया। त हो गे अतकी भर रे? हो गे। अउ घर वर ला? घर ला वो धरे, वर ला मैं रखे हूँ। नहीं? घर वर के हो त घर अउ वर में का अंतर हे एला बता। त बंटवारा तो ओकरे होइस का जी। हे भगवान। एक काम बता, एक काम करते हैं। का काम? करबे? हाँ, बोल ना जी। नहीं? आओ, हम तो बेरोजगार हन भैया, ये देख ले। बेरोजगार हस? ये देख ले। अरे मोर कर रोजगार हे। त ते बने बने पहले तो रोजगार करे बने जी। अरे हमला 2 रुपये किलो चाउर नहीं पुरात रे बाबू, देख चिरा गे। हाँ, कोढ़िया तो रही। कहाँ? कोढ़िया हो गया हस कथों। नंबर 1, आगे मत बोले, आगे भी जोड़ ना भाई। हाँ, कोढ़िया नंबर 1। तू भी हन। हैं? मोर लइका नानचुन। अच्छा। अइसे अइसे तेकर कहानी। त अब सरपंची छोड़ देव गांव के। काबर नहीं छोड़बे जी? काबर नहीं छोड़बे कर? हाँ, पंचवर्षीय। सीमेंटीकरण के पैसा ला तो बैंक में छाप करे हो ना। अरे यार, मैं वो जे होइस तेला छोड़। पंचवर्षीय समाप्त होइस, मोर काम समाप्त हो गे। नया ग्राम पंचायत बनिस, 4 लाख रुपया पास होइस। हाँ। मैं खुद जानत हूँ भाई, मैं खुद। हाँ, मैं खुद रहेंव ग्राम सभा में। ग्राम सभा में रहेंव कि बतात हूँ। आदमी ला मैं सकेले लगे रहेंव। तो हाँ ना, त कइसे हो गे त? अरे, 2.5 लाख के ग्राम पंचायत बनवाइस। हाँ। बाकी कहाँ है? ग्राम पंचायत बनवाइस? हाँ, नवा ग्राम पंचायत बनवा हो ना। हाँ, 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 हाँ। हाँ, अच्छा। अब पंचायत चुनाव आत बेटा। हाँ, त कइसे हो गे त? फूटी कौड़ी वोट नहीं मिले तोला। कइसे नहीं मिलही? बाकी पैसा ला कोठी में डाल दे। अच्छा, वो वाले ल कथस रे? हाँ, वो वाले नहीं। त कते वाले ला? छोड़ ना ओला। दूसरा बात करा, दूसरा मैटर में बात करो। मैं कहत रहेंव, अब पंचवर्षीय समाप्त हो गे। हाँ। त रोजगार के तलाश में ही डहर जात रहेंव, एक आध कन कहीं कुछ मिल जातिस पेरा डेरा, अइसे वइसे कहिके करते कहीं कुछ। मिलही का भाई मोरो बर? नहीं? मोरो बर मिलही का? का रे? रोजगार जी। त मैं तोला कथों, ते मोला कथस। करबे? आओ। मोर लाइक हे काम हा। तोर लाइक? हाँ, मतलब तोर लाइक। अच्छा। उल्टा हो गइस हे। कइसे उल्टा होइस? मोर लाइक हे काम हा, ते कर डरबे। मैं थोड़ा हाडर हे। हाँ, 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 ओ पहिली मोर बर खोज, ओकर बाद तोर बर। हाँ, तो तोरेच बर तो बोलत हों ना। रुख चघे ल आथे जी तोला जी? रुख चघे ला? हाँ। वाह, आपका तो रुख चघे लइका रहेन त फेर वो रुखेच में बइठे रहन दिन भर, रात ला घलो पहा देन कई कई घांव। हाँ, वो चिरई जाम चोराए बर जात रहिस। वाह, का चिरई जाम चोराबे रे? करबे? इतना शरीफ आदमी ल एकदम चोरहा समझ लेथस यार ते। हाँ, ग्राम पंचायत के पैसा मन ला कहाँ करबे चोरहा? सरपंच बाबू, सरपंच रे, पूरा भूतपूर्व। हाँ, छाती ठोक सरपंच अस त। हाँ, मैं छाती ठोक के बोलथों, मैं सरपंच रहे हूँ 5 साल। जे खाथे ते छाती ठोकथे जी, जे नहीं खाए तेकर बिचारा कोंटा म परे रथे। ते काला ठोकथस रे? हैं? ते काला ठोकथस? हम खाते ते हम छाती ठोकते ना, हम ठोकबो भी त मर जाबो। अच्छा, ले तो कहत रहे तेला बता, कदे डहर हे, कैसे टाइप से? मैं बोला दे हो, रुख हुख चघे लाथे। रुख तो कतरो घाव चघ गे हो, लइका रहे हो तब के रुख चढ़त हे। हाँ, तो बस तो हो लग गए थे। हो गए? हाँ, लग गए। सरकारी हे रे, प्राइवेट रे? दोनों के बीच वाला हे। चघ जबे त सरकारी अउ चघ के गिर जबे त नहीं मिले, कुछ नहीं मिले। अच्छा, अर्धशासकीय। नहीं? हाँ। वैसने कथे का रे? हाँ, वैसने टाइप। ले बता त। हो गया त? कति के पेमेंट वेमेंट? 30,000 हे, ज्यादा नहीं हे। 30,000? चघे बस के। चघे बस के 30,000? हाँ, ओकर बाद अउ जो काम करबे ना, तेकर अलग मिलही बेनिफिट। का का देना हे, एला बता। अरे। रिजल्ट विजल्ट कुछ कहीं लगही, एक आध कन पढ़े हो त। ये पूरा ना गांव मन में खंभा लगे रहिथे, देखे हस? हाँ, देखे हूँ। अरे, आजकल वो का हे, धान वान मिंजई उंजई चलत हे। अच्छा, अच्छा, अरे, अच्छा। धूल डस्ट इतना हे। हाँ। सब जा जा चिपकत हे, मतलब खंभा मन में। खंभा में रे? हाँ। खंभा में? हाँ। अच्छा। तो खंभा में एक खंभा, दूसरा खंभा ऐसे तार लगे रहिथे, देखे? हाँ, हाँ, वो तो पूरा गांव गांव हे। हाँ, पूरा धूल डस्ट हे वहाँ। हाँ, हाँ। हाँ। और कुछ नहीं करना हे बे तोला, कच्चा फरिया म चढ़ के ना, ए। हाँ, कच्चा फरिया म चढ़ के? कच्चा फरिया धरबे नहीं ऐसे रे। अच्छा, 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 हाँ, हाँ। हाँ, अउ वो तार मन ला ना गंदा तेल से पोंछत जा। आय? देखथस एकर दिमाग ला। सुन ना बाबू, मारबे का रे? नहीं, नहीं, नहीं कर सकस। मैं तोर दिमाग ला देखथों, मैं हा कच्चा थरिया म धरहूँ, फरिया में तार ला, बहुत बिजली करंट वाले। मरहूँ त बाँचहूँ मैं। त हमन बिना दस्ताना के चघथन जी, दस्ताना नहीं लगाबे रे। एला छोड़ यार, मैं नहीं करूँ ऐसा काम। नहीं करे। बिजली बिजली चिपक जाहूँ साले, लोग लइका हे तो झन। हाँ, तो वो 2 लाख बीमा भी हे ना, वो कोन ला मिलही? वो मोला नहीं चाहिए यार, बीमा ईमा छोड़ ला। अउ त काय काम करबे? अउ दूसरा बता ने, का ठन होही ते। अउ बता। हाँ। तोला दौड़े लाथे? वाह। लइका रहेन नहीं हमन, हमर जमाना में का। रहेस तो तोर जमाना में, मोर जमाना में सियान रहे हूँ। अच्छा। हाँ। हाँ, ते अभी सियान हो गए, सही नहीं? हाँ। हाँ, मैं लइका हूँ। बाल पाक गए पूरा। अच्छा। हाँ। वहाँ कैसे लाल लाल हो गए त बाल हरे? ए, टोपी हे ना जी। अच्छा, टोपी हे। मैं कहत रहे हूँ, बाल हरे लाल लाल दिखत का कहत रहे। कई आदमी मोला टोपी पहना रहिस। जब लोग लइका रहिस नहीं हमर घर, वो मतलब हमर घर नहीं, मोर संगवारी मन का, हमर पारा में, तब फेर सुबह ल दौड़ल जान हमन ह, है ना? हाँ। तो सुबह ल दौड़े ल जान, तभी भागे ल आथे त नहीं कहा था। सुबह ल दौड़े ल जात रहेन, मॉर्निंग वॉक कथे का वैसने। दौड़ डरथस मतलब। हाँ, दौड़ डरथस। हमर पारा टूरी मन घलो हे, दौड़े लोड़ा अगला रोजगार में हे 80,000 के। 80,000? बाप पुरखा देखत बा। ये पंचायत के पैसा ल देखे रहे, घवाए रहिस चेक में तेला। हाँ, ओला इहाँ जमा कर दे। कहाँ? रोजगार मिलही तेमे। कैसे करथस भाई रे? इतना शरीफ आदमी तो इतना गरीब, इतना गिराक काबर बोलथस, चोरहा समझ लिस रे मोला रे। मैं समझे का बात हे, ते खुद हंस। हे भगवान। ले त बता। तोला जितना स्पीड दौड़ना हे ना, दौड़ना हे। हाँ। थकत ले, पसीना के आत ले दौड़ना हे। पसीना के आत ले? हाँ, पसीना में पैसा हे बे। अच्छा, पसीना में पैसा हे। त का होही, मस्त शरीर स्वस्थ रही, दौड़बो साले रोज के ते। हाँ। एक आध मोटा, हाँ, पेट निकलत हाँ, त सुन मोर हाँ, हाँ। कुछ नहीं करना हे, कंडील हे तुम्हर घर? कंडील? हाँ। हाँ, हावे ना, वही में है, कंडील हे, मतलब तुम्हर घर। हाँ। वो कंडील ऐसे धरना हे। हाँ। अउ जितना स्पीड दौड़ सकथस। हाँ। ट्रेन के आगू आगू दौड़ना हे। ट्रेन के आगू आगू? हौ। काबर रे? अबे, ट्रेन के हेडलाइट फूट गया, तोला दिखाना हे, ऐसे दौड़ना हे। ते एम ते काबर नहीं भरेस? मैं नहीं भाग सकूं ना भाई। नहीं? नहीं भाग सकूं। मोर से नहीं जमे भाई, मोर से नहीं जमे। त का फोकट में दौड़त रहे सुबह थोड़ बेल रे। अरे सुबह ले लोग लइका मन अब तंदुरुस्त होना रहिस हे त लोग लइका हमर पारा के संगवारी मन संग। मोर ले तंदुरुस्त तो होबेच नहीं करत हे। ए, फोकट में पेट निकलत हे मन सब। ये नहीं जमत हे। नहीं? अगला का बताओ। अगला बता। कंडक्टरी करबे रे। कंडक्टरी? हाँ, वो हाँ, ये थोड़ा ठीक लगत हे, वो एकदम कंडक्टरी। सिंपल। सही में। पानी जहाज में कंडक्टरी करना हे। पानी जहाज में? तबे। हाँ, बैठे बर रहना हे का? 1.5 लाख रुपया बे, 1.5 लाख। 1.5 लाख? फेर बाप पुरखा देखे। ये वही पंचायत में देख सकता है मैं। हाँ। हाँ। छापामारी पड़ही ना बेटा, समझ में आ जाही तो। अरे भाई, ओला तो पूरा वेहम लगा हूँ गाँव में, बिजली लगिस नहीं गाँव गाँव में, वो में खर्चा करे हूँ 1.5 लाख। 10-10 रुपया बोला फैलाओ दे। वाह। अउ का वाह। अंजोर होत हे त नहीं, एला बता। हाँ, अंजोर। ए अतिक अंजोर हे का फोकट के? नहीं? गाँव गाँव इतना विकास करवाहूँ, तिहाँ मोला कोई इज्जत नहीं देस रे। हमन ला थोड़ा विकास करे हस ना, गाँव करे हस। अच्छा। हाँ, ले बता तो, त का काम हे? कुछ नहीं, तोला पानी जहाज में बैठ के कंडक्टरी करना है बस। पानी जहाज में बैठ के कंडक्टरी? ओ, ऐसे ना, वो कंडक्टर ला बताना है, एती चलो। हाँ। एती चलो, एती चलो, ऐसे बताना है बे। वैसे तो? हाँ। हो जाही तो वैसे में तो एकदम। अउ जहाँ डन कर दे ओला। वो हो, डन कर दे ओला। डन है ना, पहले आगू डाला सुन। अच्छा। अउ जहाँ पानी जहाज हा बिगड़ गे, हाँ। रुक गे, हाँ। तो साले उतर के पेलना घलो हे। आई? हाँ, ऐसे पेलना है। समुद्र में? हाँ। समुद्र में चलथे का पानी जहाज में? त कामे रोड में चलही बे? मोला जीना है बाबू, वो का कथे, भेल मछरी कथे का? हाँ। ओमन सही गोल नील दिए, तुमन लोग लइका, लइकी लइका हावे रे। साली अतकी बड़ के रहत ले, अतका बले ते मछरी ल खास, एक दिन तोला खाही त का बिगड़ जही बे? नहीं दादा, नहीं जमे मोर सने तो। नहीं जमे? हाँ। वो तो ठीक ले भाई रे। ते झिल्ली बिने ल जाबे रे। झिल्ली बिने ला? हाँ? ए जमही भाई मोर सन। 10 रुपया पर डे। 10 रुपया पर डे? हाँ। सिर्फ बिनना बस है? बिनना बस है। ठीक है, हो गया, डन कर दे ओला। चल ता। ठीक है, चल ता। मैं खुद बिनथों बे। सही में? ता। कदे डहर ले चालू करबो? नांदघाट से शुरू कर देन बे। नांदघाट से? वो आजकल डिस्पोजल है ना, पानी पाउच वाला है। हाँ। उही मन ला बिनबो। पूरा एकदम बर्बाद करके रख दे यार। हाँ, पियइया मन ह जतका पीना नहीं है, ततका डिस्पोजल है, जेकर पाए तेकर उल्लत हे, पियत हे, अपने मन नी मर जातिस पट पट ले। एकदम 5 पैसा के दिमाग नहीं है यार आदमी मन कर। ऐसने वो लेथे त ऐसने नहीं पीतिस यार, जबरन डिस्पोजल लेथे। चल जाबो त। हाँ, चल। चल त। टुकनी ल धरबे अउ। टुकनी ल काबर? त का देहा पर ड्राम ला लेगबे त बे? बोरी में नहीं धरबो रे। मतलब झिल्ली भी नहीं है, बे, इज्जत से बिनना ना, समझदार व्यक्ति टाइप के। ले ठीक है, त चल जाबो त। है? नहीं, जाबोच। टिकट बर मैं पैसा नहीं धरे। टिकट बर पैसा नहीं धरे। हाँ। तो मेरे भारी ठंड है। चल, मैं निपटा लूँ। राजेंद्र मांगो का? ले ना, मैं था वो सरपंच रहा 5 साल। कंजूस आदमी है। मैं था वो था। हाँ, तो ते सरपंच में से तो छाप के रखे, तेला धरबे चपोला। छाप के नहीं रखे भाई रे, हाँ। एकदम, एकदम पोल मत खोलना भाई ते। मोर चप्पल कहाँ गे भाई? हाँ, अच्छा, हाँ। वो चप्पल वो सही हो दिखत करिया करिया, वो कहाँ रे? जाबो। वाह, हाँ, वाह, ये मैं मुड़ी में पहिर। बैठना कुर्सी में ना। चल ठीक है, चल निकल। इसने ते एती ले जा, मैं एती ले जाहूँ। चल, चल। अउ कोई ना मारबे पीटबे झन। दादागिरी बहुत है तोर। मारहूँ मैं। तोर दादागिरी बहुत है। सरपंच रहे बाबू 5 साल। के साल ले? 5 साल। मैं नहीं दे रहा हूँ, लेकिन वोट, वोट। तुम्हर घर वो दे रिस ना बहू है। वो काबर तोला वोट दिसे? तो वोट नहीं दिही मोला। वो काबर तोला वोट दिसे? तब सरपंच खड़े रहो तो वोट नहीं दिही। तो मोर हाथ में तो वो कैसे वोट दे दिही? कैसे नहीं दिही? अरे यार, नहीं देना। अरे यार, सरकार सब ला वोट के अधिकार दे, मताधिकार दे, तो कैसे? हम पंच में खड़े रहेन, हमला वोट नहीं दिस, एला वोट दे दिस। वाह। अच्छा, चल तो चल निकल। ते घर भीतरी मत आय कर भैया। चल ठीक है, हाँ। और चाय पी को कथा जाऊ। हो गया ना, अब तो ज्यादा बात मत कर। तभे मोर बर चाय बनात हे जी, एक नमक ला डारत हे, कर बर फुल शक्कर। वाह। धोखा से हो गई रहिस रे, लाइन वाइन बोल रहिस था। हाँ, वो चल ना, सांझ किन आथे, धोखा होही, मैं सांझ किन खेत जात हूँ, ये सांझ किन घर में आथे। या। ये धोखा है। तो मुही पार ला देखे जाए लगही सांझ को। तो हमरे घर में मुही पार हे बे, तेन देखे ला बे। तो पाँव परत बाबू, झिल्ली बिनल जाबो, चल। हाँ, अब ऐसा औकात में बेटा, चल, चल, चल। 5 साल ले नहीं जमी, तब झिल्ली बिनबे। चल। हे प्राकृतिक नियम रे बाबू रे, जो आएगा वो जाएगा। हाँ, हाँ, हाँ। जो दाऊ है वो नाऊ है। हाँ, हाँ, फेंक फेंक के बोल ले बेटा, वो का है? बात तोरो पार यही दिखत हे दे। नहीं, वो पड़ोस वाले गांव में हे गे रिसे, बतात हूँ। नहीं, मैं सरपंच रहे हूँ, पड़ोस वाले गांव मड़ई गे रिसे, हाथ में, हाथ में, हाँ, हाथ में गोधना गोथा है, वहाँ दे भौजी दे, अपन घर के बहू के नाम लिखा है, वही दे। नहीं, अब पैसा दे नहीं रिसे, वो गोधना वाले देवार है, भाई मोर डौकी लइका यार, नहीं, मोर पैसा नहीं दे है, ऐसे, ऐसे, ऐसे बदनामी करके आहे, ये दे, त मिटा दे हो, हाँ, मिटा डार, नहीं, ऐसे, ऐसे काम करके आहे, देख ले आज कैसे बात करत है। तोला कोन बताइस बे? वाह, वो देवार हमर घर में आय रिसे। देवार तोर घर में काबर गे रिसे? वाह। तो पैसा दे, बदनाम कर दे हो, सरपंच के नाम ले रहे हो, तो हमर हाथ गोड़ जी, हम गोदना गोदान, चाहे पैसा तो हो दे। पैसा घलो दे सकथस तो साले हमरे गाँव में हम भी पैसा मांगे बे। कैसे नहीं मांगी? लोग लइका कमाई खाए बर, वो कमाई खाए बर कथो रे। लोग लइका खाए बर कहि देन बे। अरे लोग लइका पाले बर धंधा करे लाथे। चल ना तेरे झिल्ली बिनबो रे। मैं खुद जात हूँ, मोर संग मत जा, मार पीट दूँ तोला। ले निकल, ले निकल त। मैं एती नांदगांव जात हूँ। ले, मैं दुरुग डहर जात हँव, नांदगांव डहर। हाँ, दुरुग डहर साफ सफाई लेबे, ओती का करबे? अरे, त मोर काम अलग चलही ना। ए, अपन डहर ला देख, अपन डहर ला साफ सफाई कर, मैं अपन डहर जात, ठीक है? मैं जात हूँ। हाँ, चल निकल। पहुँचबा जा। अरे, जात हँव ना। आँखी मत दिखाओ। त मैं काला देखात रे? आँखी मारना देती मारना बे। त काबर देखत हस मोर आँखी ला? मैं तोला कहाँ दिखात हँव? नमस्ते भैया, मैं झिल्ली बीने जात। अइसे अइसे कर पा रहे हैं। नमस्ते करत साले ह। गोधना गोधारिस एकर पैसा नइ दिस, अइसे अइसे गाँव के सरपंच के बदनाम करथे। अइसे अइसे तो साले, अब चल महूँ काय करूँ, अब तो पंचवर्षी समाप्त हो गे, रोजगार के तलाश में जाहूँ। ये साले कहाँ परबुधिया के चक्कर में झिल्ली बीने बर तैयार हो गे, मैं नइ बीनँव साले ला। ले।